ठीक है छे, चला जल्दी से। आते जाला दीगे ए रे आगे जाला दीगे आगे जाई है एक जई है जया पानो ए दुआ अरे। अगे क्या होना कर लेगे? एगे बड़की माँ। बचे छी तू आगे, बचे ले चाहे छी, बचे तब। आगे। एगे। की बात छे गे? बचे तब घिसिया के घिसिया देबो। सुनी ना बड़की माँ। हाँ बोल ने। ई सीएनजी रहियो जे गैस पर चले छो बड़की माँ। हाँ। अब वैसे तो नहीं पहुंच सकली। नहीं पहुँचले। पल्सर पर बैठ बड़की माँ। आगे कत छे मरर जी गे? लागतो तेहने छौ। चल ला के जाइ छियौ एगे बड़की माँ। खैबा के लेल एकर चर्बी जे मोटेलो है ने, लागे जो भैंसा। ठीक है छे, चलते। चल बड़की माँ, हम पहुंचा देबो। पल्सर पर बैठ, डिस ब्रेक छै। एक भागले जे आगे आगे। जारी मई जे परती मइयो आगे जाई मई ने अपनो गे दुआ अरे गे एक भागले जे एगे ओना कत बाबा लंग गेली रहे, बुढ़वा लंगे। एगे तोरा कहियो ओन्हे ले जाले। त पल्सर रहे तोरा पहिने के देलियो, डिस ब्रेक छै बड़की माँ। एगे कत छे मरर जी? ए बे त छौगे। एगे आबि मरर गेली। छियै? ए बे खुट्टा लंग। ले जाहि ने, ले जाहि ने। ले आ। जाहि ए देख, ए लाजो, ए लाजो ने एगे ए। कत छे मरर जी गे? एगे ए बे छौ, चली चली ने। ले चली। चल। वएह छौगे। ए बे बे। एगे उ नहीं छे मरर जी। या हम बतबै छी, हाफ पेंट वाला बौका कने गेलै। हाँ। मरर जी। ए या छौ बड़की माँ। हाँ बड़की माँ। कखनी एल हो बेटा? 2 घंटा भए गेल छौ बड़की माँ। 2 घंटा भए गेलो? हाँ, 2 घंटा। मरर जी हो। हाँ। से कोन एहन जरूरी लागल जे हमरा दरवाजा पर एल हो बेटा? कोई बगैर जरूरी के ककरो दरवाजा पर जाइ छै? मरर जी। हाँ। 12 रिश्ता मरारा जी। बीतलइये पोपी हो पूरा में। हाँ, बता। पोपी पूरा ना गरिया में बीतलई। नाही अइला हो हमारो हो तू दुआर पर। ए बड़की माँ गे। हाँ बेटा। कहे के की हाल समाचार छौ? ठीक छै मरर जी। ठीक छी ने? हाँ बाबू। देखी, ई नहीं कहिए कि एहि गाम के बाप बेटा मरर छी। सब समाज मिल के हमरा दुनू बाप बेटा के मरर बनेलकै। कोई नहीं रहे बने वाला त एगो हमर बाप, एगो ओकर बेटा। ठीके छौ, दुनू बाप तऽ मरर छी, बढ़िया छौ ने। कोई दिक्कत नहीं छौ? हमरा ओहिसँ कोन दिक्कत रहते रे? अच्छा अच्छा, कह कहो। हे गे, कही हाल समाचार ठीक छौ ने? मरर जी। हाँ। आइ के हमरा दरवाजा पर हो से की बात छियै? बात छै तब ने लियो तोरा दरवाजा पर, नहीं तऽ आन दिन आबै रहियो। नहीं बेटा, नहीं आवे रहो। अच्छा, ई बात कह। बोला ने। तोहर बेटा जे 12 बरस केलनी वनवास गेल रहो, हाँ। उ लौट के एलो कि नहीं एलो? मरर जी, संसार के जते बात है तो सब बात पूछिहो, लेकिन बेटा के बारे में न पूछिहो मरर जी। ध्यान गेलो, शुरू भए गेलो। एगे बचे ले चाहे छी, मुड़ी मचार के फेंक देबो, बचे ए हो बेटा के का राना मरारा जी, बान दियई पा गलनी हो दूलरा। अभी कुछ न भेल, अभी बाकी छौ। बान दियई पा गलनी मरारा जी, बान गेली हो गोपी हो जाना लगा राम ये राम। बेटा के का राना के बरकी माय, बार बारी कई जाना के कारा बहू। ई कर्म माता के बारी के बारी कई गजाना ये की अबोली बोल चामरा जी। सही सही हाल समाचार का। बोलिया हो बोलिया न बाबूआ, बोल छाला हो गोपी हो जाना लगा राम ये राम। बड़की माँ। हाँ बेटा। देखी, हमें दोनों बाप बेटा मरर छियै, समझली? आइ आइ पोपीपुर के हितमन समाज बनेलकै ये। हाँ। आज तू हमरा आर के नाम के खराब कर रहली है, ई बता ठीक कर रहली है? देखी बड़की माँ, तोरा आर के पुरनका जमाना के लोग छी, बड़ी समझदार छी, आ तोरा आर के समझावे के जरूरत नहीं छै। तोरा हमें जे पूछो छो सही से बताइए। कोई जे गांव से निकल के चल जाय छै, 10 12 साल 12 बरस जब बीते छै तो ओकर की होइ छै, सही से बताइए, बता की होइ छै? मरर जी, हां। जे गांव से 12 बरस से निकल जाइए, हां। लोग अंदाजा करके ओकर क्रियाक्रम कर दैये। देखला बड़े ए, सुन, ए। रुका रुका। अच्छा रुका हे। हे उ सरी आ गेलै, भूल जेते हो। रुका रुका, ठीके कहलकै गे बड़की माय। हाँ बेटा। ठीके कहली, हमर बाबा भूल जाइ छै कभी कभी। 12 बरस के बाद हमर क्रियाक्रम होइ छै ने? हाँ बाबू। नहि, तोरा आर के तऽ एक नंबर सही लोग छी, गलत तऽ छी नहि। अच्छा की कह रहा कहक तऽ? देखी, हे उ बूढ़ा बाबा के उम्र ज्यादा भए गेल छै, भए गेल छै ने? हाँ बोलो ने। उ सही बात कहतो। से पूछ ले बेटा, जकरा से पूछबो पूछ ले। तो तोरा बेटा के 12 बरस बीत गेलौ ना? नहीं मरर जी। हे देख, अच्छा नहीं बीतलो तऽ सुन, बेटा कोनो समाचार भेजलक? नहीं बेटा, कोई संदेश नहीं, कोई समाचार नहीं। कोनो खबर नहीं? कोई खबर नहीं बाबू। साफे नहीं? नहीं बेटा। कोई पता नहीं छ? कोई पता नहीं बाबू। हे। खबर की भेजते, समाचार की भेजते? की भेलै से? बेटा अगर जिंदा रहते तब ने खबर भेजता। वएह तऽ हमे कहै छियै गे बड़की माय, गे बड़की माय। हाँ बेटा। जाय दिना तोहर बेटा केंदली के जाय रहो, कते बड़ा दुख दर्द में जिए रहो, सही से बता, जिए रहे ने? बात ठीक कहै छो बेटा। तोहर बेटा के शरीर में बढ़िया बीमारी रहो, लहू पीच के पमार चले रहे, हन हन माची दन दन पीलू करे रहो, अब व्याह शरीर ला के कंदली के बाट ढाल को आ तोहो ढाल दे दली, बोल दली कि न दली? हाँ बेटा, जरूर गेले रहे। आप बता, जय शरीर में जय मानव के जय आदमी के एते बड़ा कष्ट रहता है, वे कष्ट ला के केना एते दूर केंदली के चल जेता है, तू ही कह। बाबू, हाँ? हमरा ऐसा ऐसा जागैये हाँ। कि हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार रहिए बाबू। एक कोनो बात न छै, सब जाने जे तोहर बेटा धर्मराज के पंजियार रहो। सुन, अगर हमर बेटा इस संसार में नहीं रहते मरर जी, हाँ। तो हमरा जरूर कह देते कि माँ इस संसार में नहीं छियो माँ। जे आदमी मर जाइ छै ओ कहूँ खबर भेजै छै? बेटा सुनी कहै बात छियौ। के सही कहै छियौ। या तो तोहर बेटा केंदली जाए के बेर में या तो कोनो नदी में डूबि के मर गेलो, या ने तो गंगा में झोंक दे देलको, बुझै छी ने, या ने ते जंगल में बाघ सियार खा के मारि देलको, बेटा दुनिया में नहीं छौ। बेटा अगर जिंदा रहतो तो घूर के जरूर रहतो। मरर जी हमर बेटा इस संसार में ये मरर जी। फेर कहै छै छौ मर गेलो। मरर जी हो। हाँ। अगर तू 100 बेर कब हो लेकिन बात के हम नहीं माने ले तैयार छियै। मान भी करा नहीं है, ई लाठी देखै छी ने। मरर जी तू की लाठी देखाबै छो, लाठी ते भगवान देखैले छै हमरा। हे हो जाहि दिन से गेलै मरार जी, बेटा हमारो पानी जान गेलै हो। हाँ बोल। बेटा हमारा हो केंदुली न गेलै हो। हाँ। दिन गिन के हो धर्मई के गाहा, कहवा रमये राम। है बेटा तोरो मरलौ के मातारा, है केनुली के पास के मरलौ, है बेटा मरलौ के केनुली पास सये। किया बोली बोलै छा मरार जी। हमें सही बोलै छियौ। बोलिया हो कु बोलिया न दुलरा, नाही बोली हा हो पोपी हो जानना, नगा रमये हे राम। बड़की माय। हाँ बेटा। हे के बड़की माय। बोलो ने। आज देख लही पोपीपुर नगर के हित मन समाज मरर मंजन सब तोरा दुआर पर बैठल छौ। मरर जी सब विचार केलो ये। हम ई बात के नहीं मानबा बाबू। एक एने सुन ने, एहन सब बात मान भी ने जी पकड़ के घींच लेबो, बुझ गेली ने। एना के बात करे छो? तू एना के बात करे छी? बेटा मर गेलो कहै छै हमर बेटा जिंदे छै। हमर बेटा जिंदा छै मरर तोरे जी। कहने से जिंदा छै। ए हो तोरा कहै छियै ने बाबू। हे गे। हाँ। बात का मानबी कि नहीं मानबी? हमें तो कहै छौ तोहर बेटा दुनिया में नहीं छौ, आ छौ भी तो कोनो खबर नहीं छौ। 12 बरस बीत रहल छौ, बीत रहलो ये। जे आदमी के 12 बरस बीते छै समाज में रीति छै तो ओकरा नाम से कुश के कुशपुत्र बना के कोनो घाट पर ले जाके दाह संस्कार करा के क्रियाक्रम के दे छै। मरर जी। हाँ। तू जाने छो कि हमर बेटा धर्मराज बुआ के पंचार लिए बाबू। हमें ओते बात नहीं जाने छियै। जाय दिना हमर बेटा धर्मराज बुआ के पंचार बने रहे बाबू। हाँ। बरेला चढ़ से कोयली पकड़ के लाभ रखे रहे। हाँ। ए हो नचिए हो नच के सिखैला कई। ए हो नचिए नच के सिखैला कई। दुलारा बा सिखैला कई भगतियो हारी हे हो ना। आ कहली गे? आ हमरा आई 12 बरस के बाद हमरा सोगा गाछ पर कोयली बोले रहे बेटा। की बोले रहो? भगत हरिनाम गावे रहे। के हे गे, जय बेटा का 9 महीना गर्भ में राखली, अपन कोख से जन्म दलही, आ से बेटा तोहर भेबे न केलो, आई बुरारी अवस्था में तोरा छोड़ के बेटा केंदली के मरे ले चल गेलो, आ तू ए कोयली पर कूद रहली है। आ मरर जी, ऐसा आशा जागे है कि हमर बेटा इस संसार में जिंदा छे। कोई आशा फाशा के बात का खत्म कर। कुश के कुश पुत्र बना के लियो या मालिक तू छी के और कुछ हो से बता। मरर जी, मालिक हम छे बेटा, लेकिन हमरा घर में पुतहु छे बेटा। पुतहुओ छ? हाँ मरर जी। तो ठीक छै, पुतहु के बोला के बुझ समझ के तब तू हमरा कह। ठीक छे मरर जी, तू हमरा पुतहु के नहीं देखल होय है? ना, पुतहु के ठीके न देखलियो। ठीक छे, बैसा हमरा दरवाजा पर, हमरा पुतहु के देख लिहो। ठीक छे, बोला पुतहु के। ठीक छे, बैसा। जल्दी से आबू, जल्दी से आबियो, जल्दी से आबा, देरी न लगाबा। जल्दी से आबा, देरी न लगाबा। जल्दी से आबा, देरी न लगाबा। जल्दी से अइहा हे दुलहिन, अपना हे दुआरिया, अपना हे दुआरिया। परलई जरूरिया, परलई जरूरिया, परलई जरूरिया, परलई जरूरिया, परलई जरूरिया बेटी। परलई जरूरिया दुलरिया, पोपी सनना गारा में आहे, पोपी सनना गारा में। परलई जरूरिया, परलई जरूरिया। परलई जरूरिया, परलई जरूरिया, परलई जरूरिया हे दुलही, अपना दुआरिया, अपना दुआरिया। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतबा न बेटी, राम के आलिया कते नींद सुतावे, कते नींद सुतावे। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा, कते नींद सुतावे, कते नींद सुतावे। कते नींद सुतबा, कते नींद सुतबा। कते नींद सुतावा दुलारिया, लाली से जापा लालिया। बेटी है दुल्हनिया है, रुरिया दुलारिया, पारा नहीं रुरिया दुलारिया। अपनो है दुआरिया, अपनो है दुआरिया है। पारल जरूरिया, पारल जरूरिया। पिया पारा नहीं जरूरिया। पारल जरूरिया ये दुलाही, आजुनी ना दू कारिया, आजुनी ना दू कारिया। जला दिशा दिशाइहा, जला दिशाइहा। जला दिशा ऐ हे दुलारिया। सासू के दादा दिका है, सासू के दारू।